राम राम बे सारी भाणां नै, म्हारे हाथ जोड़ के राम राम जी जी। रक्षाबंधन आण लाग रहा है बहनों, और यो भाई बहन का बहुत बड़ा त्योहार सै। हाँ, प्यार का। मैं कती प्यार का, हर बे हो रहा कसौटी का। अर बेबे लालच ना करया करो। हाँ। अर चाहे बे भाई 1 रुपया द्यो, अर चाहे लाख द्यो, चुचकार के अपने घर आ जाया करो बे, यो है एक प्यार का बंधन। अर सुनियो बेबे आगे और इसमें। सारी जाइयो। हाँ, अर राम राम बेबे, अर साल भर का त्योहार है बे, खूब धूमधाम ते मनाइयो सारी। बेबे, दो बाहण भाई थे। हाँ बे। दो बाहण भाई थे तो बेबे उसकी बालकपण में माँ मर गई और बाबू भी मर गया। दो बाहण भाई रह गए हुए। तो बेबे स्याणे हो गए, हो गए नुए दुखी सुखी होके पड़ गए। हाँ, नुए है। और बेबे पड़ा तो सबके है। आदमी चाहे कुछ भी ना हो, फिर भी किसे पड़ोसी का सहारा, रिश्तेदारी का सहारा है। बेबे वो पड़ गए। पड़ गए तो बेबे अपनी बेबे की शादी कर दी। शादी कर दी, ठीक ठाक घर था। कर दी तो बेबे, फिर 2-4 साल बेबे की शादी नै हो गए, बोल्या, भाई, एक मेरी फ्रेंड है, तू भी शादी कर ले, और वो बढ़िया बर्ताव की, बढ़िया छोरी है जम्मा। अर ले भाई, तेरी भी शादी करा दूं। बोल्या, ठीक सै बेबे, शादी तो करणी ए है। हाँ, और अर बे देखी भाली है तो और बढ़िया है बेबे, कदर कर लेगी अपनी। तो बेबे वो भाई भी ब्याह दिया। हाँ। ब्याह दिया तो बे रक्षाबंधन पर तो आया ही करती बेबे। पहले तो बेबे एक लग बांध के चली जाया करती। अर फेर बेबे जाओ जोड़ के। अर बेबे पहले तो वा भाभी बांध आई थी। अर फेर वा नणद आगी बांधण खातर आगी। तो बेबे वो भाई तड़का ही बाट देखण लाग गया, मेरी बेबे आई कोनी, मेरी बेबे आई कोनी। बे इतना प्यार करया करता वो। वो बाहण भाई दुख सुख के हुए थे। हाँ, फिर माँ बाप तो चले गए थे, उनने सही बात। तो बेबे वो फिर बाट देखी नै सोची, एक छोटा काम है बाजार में, कर आऊं बाहर के मैं। हाँ। अर बेबे वो बाजार में काम करण गया नी, इतने वो बेबे आएगी। हाँ। आएगी तो बेबे वा नणद गई भाजी भाभी, भाजी भाजी बेबे खूब हंसमुख ते ल्याई, गेट खोल लिया, अर खूब बेबे गले में लाई, अर खूब उसका स्वागत करया प्यार का जम्मा। अर ले आई भीतर बेबे, खूब चा पाणी प्याई, अर खूब न्यू न्यू बता मेरा भाई कड़े गया। बोल्या, तेरा भाई है जी, तेरी बाट देख के बाजार में गया एक बार। Our new बोल्या, मैं ही बात गया। हाँ। अर तेरा फोन करया तो तेरा फोन तने ठाया कोनी। न्यू बोली, भाभी, मन्ने बैग में घाल लिया फोन तो, अर छोटा बटुआ मन्ने हाथ में ले लिया। मन्ने सोची के काम आओगा ये भी, इस बैग में घेर ले इसने। मन्ने ज्यादा कोनी ठाया, ना मन्ने बेरा पट्या। तो न्यू कर, बैठ के ना तू थाली सजा ले। अर इतना मेरा भाई आ जाएगा, अर फेर मैं राखी बांध दूंगी, फेर मुहूर्त निकल जाएगा नहीं तो। तो बेबे वा भाभी आगी थाली सजाण खातर। हाँ। तो वा थाली सजाई नहीं बे, वा भाभी रोवे पट पट। हाँ। तो वा नणद भी गई पाछे पाछे, तो उसने भाभी ने भी आंसू पोंछ लिए। तो आंसू पोंछ लिए, तो न्यू बोली, तू न्यू बता दे, क्यां तै रोई तू, उदास क्यां तै है? न्यू बोली, ना, उदास कोनी, मैं तो ऊँ आ गई खुशी के आंसू। बोल्या, ना, देख, मैं तेरी सासू ला ले, चाहे नणद ला ले, कुछ भी ला ले, मैं तो हूँ एक। मैं सूं, और मेरे ते ना मेरे तो मोर, मैं तेरी थारी हूँ। और जो मेरे को होगी नहीं, मैं वा पूरी कोशिश करूंगी। भाई, तने कोई दुख नहीं होगा किसी चीज का भी। तो न्यू बोली, मैं पिछले राखी बांधण गई नी, मेरे नू दुख होया, इबकै तो मेरे भाई की कलाई है नी, सुन्नी रहेगी। मैं पिछले राखी बांधण गई नी, मेरे भाई का घर कमजोर सै। इब गाड़ी भी लेके गए, मिठाई भी ले गए, अर मेरे भाई ने नी 500 रुपये दिए मेरे पे। तो तेरा भाई राह में आके न्यू बोल्या, 500 रुपये दिए हैं, बता, इतने 4-5 हजार रुपये खर्चा लग गया। ये पाछे कदे राखी बांधण नहीं आ जाएगी। हाँ। Our new बोली, इबकै तो मेरे भाई की कलाई सुन्नी रहेगी, अर मेरे भाई का बहुत कम है। अर फोन भी आया, न्यू बोल्या, बेबे तू आ जाइए, चाहे मैं और जुगाड़ करके क्यूकरे करूँ, इबकै मैं राजी कर दूंगा। अर मन्ने तो तेरा भाई लेके कोनी जावे। बोले, अच्छी इसी बात है? बोले, हाँ। तो न्यू बोली, ठीक है, मैं देखूंगी। तो बेबे आ गया उसका भाई, वा लेके आ गई थाली। अर बेबे उसका भाई ने तो उसमें 2100 रुपये धर दिए राखी के। अर राखी बांध दी बेबे उसने, खूब प्यार से मिठाई खुआ दी बेबे ने। तो न्यू बोली, भाई, 2100 कोनी ल्यूं मैं। हाँ। मैं लूंगी 4000। 2000 तो लागे मेरे गाड़ी के। हाँ। अर भाई मिठाई भी ल्याई हूँ, फ्रूट भी ल्याई हूँ। पैंट बुशर्ट भी। अर मैं कोनी ल्यूं भाई ये। अर न्यू बोल्या, ना बेबे, मैं तो 2100 तेरे देख न्यारे काट के राखे। न्यू बोली, ना भाई, इनमें के पड़ता खाओ मेरा, मैं कोनी लेंदी है। हाँ। अर तेरे धोरे राख फिर, मैं कोनी लेंदी। न्यू बोल्या, तू न्यू करया तो कोनी करती। हाँ। बोल्या, भाई, करया तो कोनी करती, करनी पड़गी। हाँ। हाँ, तो न्यू बोली, ना, मैं तो इतने ही लूंगी बेबे, उसके धोरे थे कोनी। हाँ। 4000 दे। ले सर I. हाँ, फिर उसने बताई, न्यू बोली, भाई, तू तो ले है, ये तो न्यू बता, मेरी भाभी ने लेके गया, मिठाई ले गया, अर भाई केले ले गया, और तू उनका मोल करने गया था? हाँ। तो न्यू बता, अपना प्यार ते लेके गया था, क्यों ले गया था तू इतना? हाँ, प्यार का बंधन, तू थोड़ा बिक और अपनी बाइक पे बिक जो रे। गाड़ी का ब्योंत नहीं था, तो जरूरी थे गाड़ी को ना, बस मखन दे है। अर नहीं भाई, उनका मान आदर था, उन्हें 500 रुपये दे दिए, उनका ब्योंत इतना था, घणे कड़े ते दे दे तन्ने। तो बेबे जद उसकी आँख खुली, न्यू बोली, ले बेबे, तू समझा दे मन्ने, जाऊँ सूं, मेरे समझ में नहीं आई। बोले, तै उड़े के न्यू बता, उनका केला का, मिठाई का मोल भाव करण गया था, अक राखी बांधण गए थे तामे। हाँ। मन्ने कोनी चाहंदे तेरे 1100 के भी, 2100 के भी, तू चाहे मन्ने 500 दे दे। फिर पर मेरी बाप भाइयां का प्यार होना प्यार होया करे। अरे मेरी भाभी खंदानी है। या लेके जानी है तने। अर चाहे वा 1 रुपया दो तने। तने नू नहीं कहनी है, घणे दिए, थोड़े दिए। इसका कितना जी दुख पाया तने नू बेरा है। अर भाई, यो है प्यार का बंधन। इब नू बता, किसे का देण न नहीं हो 2-4 हजार, तो फिर राखी बंधन जावे ही कोनी, फिर उसके तो भाई की सुन्नी कलाई रहेगी। भाई, या है रक्षा। अरे या रक्षा है, माई, हाँ। करमवती ने बांधी थी, तो उसने के कही थी, भाई, मन्ने तेरा साथ चाहिए, मेरे राज पर चढ़ाई कर रखी है तै। हाँ। वा के लेके आई थी, वो तो एक रक्षा के मारी तो गई थी, एक यो भाई मेरी रक्षा करेगा। हाँ। जब उन्हें रक्षा करी थी, अरे यो ईब लूटा खसूटी का मामला चाल रहा है। हाँ, तो न्यू बोले, बेबे, मेरे समझ में आई बेबे, ईब मैं आगे इसा काम नहीं करूंगा। अर भाई, न्यू कर, तेरा काम नहीं चलता, नहीं तो मैं डटूंगी इतने। और तू इसने इब्बे लेके जा राखी बांधण। और मैं इतने रुक जा। मैं रुक जाऊंगी तेरा 800 तो। बोला, ना बेबे, थोड़ी बार में बिक जाऊंगा, बोलांगे, बतलावांगे, रोटी पानी खावांगे। और मैं आगे कदे नहीं करूँ बे इसा काम। और वे मेरे समझ में आएगी, चाहे लालच ला ले, और चाहे बेबे अणसमझ ला ले, किम्मे ला ले। ला ले। हाँ, मेरे पे गलती मोटी होगी। और वा भी नू कह दे, हाँ। ननद भी, क्यों मेरा भाई 4000 ला का था, तो मांगेगा, तो समझदार की है तो वो है, हाँ। समझदार तो वे समझदार छोरी थी, घर में ननद सासू समझदार होनी, तो उसका घर सुथरा बस जे। कति बिल्कुल। हैं, तो वे अपना भाई भाभी घाल के राखी बांधण। अर आप भी नू बोले, ना बेबे, म्हारा काम चल जाएगा, कोई काम करी, तू भी लेट हो जाएगी। तेरे छोटे छोटे बालक हैं, अर तेरी भी ननद आओगी बेबे, तू भी घर संभाल, अर मैं लेके बिक जाऊंगा बे इसने। अर वे चल्या गया, अर भाई का तो बेबे वही डर था फिर। हाँ। हैं? तो बेबे गए, अर नू ल्याए, मेरे कौन जचा थी, मेरी बेबे आ जाएगी। ये मेरी बेबे आ जाएगी, हाँ, अर्ज ला ली। हाँ। वो बताया करती वा बेबे, नू भाई भी तो मुश्किल आना, नू पड़ी भाई मेरे को तो। तो बेबे राखी बांधी उस बेबे ने, और राखी बांधी तो बेबे उसने 5000 तो अपनी बेबे ने दे दिए, हाँ। और 5000 दे दिए उस बटेऊ ने। हाँ। तो बेबे उनने फिर कोनी लिए। हाँ। वो हाथ जोड़ के खड़ा हो गया, नू बोला, मेरी गलती होगी, मन्ने और शर्मिंदा ना करे। हाँ, मेरी बेबे ने मैं कति मेरी बेबे ने मैं सही समझा दिया। और आगे है जो बेबे लालच नहीं करे, नहीं घर का घणा, तो उनकी कदे भी कोनी बिगड़ती। ना बिगड़े। तो बेबे इसी इसी ननद तो सबकी हो। बिल्कुल। अरे बेबे, ये समझदार सासू ननद घर में हो जैसी, हाँ। उनका घर तो बड़े बढ़िया। हाँ, यो बिगाड़ोड़ा सुधार दिया उसने तो। अर नहीं तो बेबे उसने तो बिगाड़ दी थी, बिगाड़ दी थी, कदे कोनी जाना। यो है रक्षा। अर वा रो बेचारी भीतरे भीतर, कह भी नहीं सकती, अब जाऊंगी। तो बेबे लालच ना करो, जाओ, लालच तो बुरी बला है। हाँ। मेरी भाणा इसा बिगड़्या घर, सब सुधारो। अर 1 रुपया दो बेबे, चाहे प्यार से। अर बेबे, आशीर्वाद मिल जाए, नहीं, वो सब कुछ अर वो लेके आ जाओ, हाँ। यो कुछ वो लेके आ जाओ। प्यार बना रहो, पैसा क्या चीज है? अर पैसा तो आनी जानी चीज है। की कमाई बिना मतलब बुरा नहीं पाटता, वो अरे, इज्जत करो, बस नू कर, बस इज्जत करो और प्यार से खाना खिलाओ, राजी बोलो, और दुखराओ ना उसने देख के बस। राम राम।